संगवारी हो, मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 4 के आज हमने सीखा, मतलब ए हमन अध्याय में का का सीखेन, ओकर सारांश ला बताहा, ओकर समरी ला बताहा, ठीक है। संगवारी हो, ये अध्याय में हमन 16वां चीज ये सीखथन, जो कि अंतिम हरे ये सारांश के, ये अध्याय के, ठीक है। तो ये कुछ दे दे है गुण। गुण मतलब का है? एमा नियम है, एक ठो संवर्ग नियम होथे, क्रम विनिमय नियम होथे, साहचर्य नियम होथे, ठीक है। ये हरे योग, अंतर, गुणा, भाग, ठीक है। तो यदि पूर्णांक ह अगर पालन करही, जैसे संवर्ग के का होथे, दो संख्या ला जोड़बे तो तीसरा संख्या भी तोला पूर्णांक मिलना चाहिए, दो पूर्णांकों का अंतर भी पूर्णांक होना चाहिए और दो पूर्णांकों का गुणा भी पूर्णांक होना चाहिए और दो भाग के भागफल भी पूर्णांक होना चाहिए। ये होथे संवर्ग नियम। तो आओ एला सॉल्व करथन, ठीक है। तो पहली हमन कोई भी दो ठो पूर्णांक उठा लेथन, ठीक है। चल एती बर के मैं ले लेथंव ऋण 2 ला, ठीक है, और एती बर के कोई संख्या ले लेथंव, हाँ, एती बर अपन धन 4 ला ले लेथन, ठीक है। तो ये दू ठो मैं संख्या ले हूँ, ठीक है। तो देखव, ठीक, यदि धन 4 में ऋण 2 घटाहूँ तो मोला का मिल जही? 2, ठीक है। काबर, अगर जोड़बो तो, ठीक है, काबर धन और ऋण हमेशा घटथे और चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो 4 बड़े संख्या है, तो हमला धन 2 मिल गए, और धन 2 एम शामिल है, मतलब हमला पूर्णांक मिल गए, तो हाँ, यह पालन करथे, ठीक है। अब देखो, यदि एमा इसे घटाबो, ठीक है, तो का मिल जही हमन ला? ऋण 6 मिल जही। काबर? एमेर धन और ऋण के गुणा का होही? ऋण हो जही, तो यह ऋण 4 बन जही। ओकर बाद ऋण 2, तो ऋण और ऋण हमेशा जुड़थे, लेकिन चिन्ह हमेशा ऋण के रहिथे, तो हमन ला ऋण 6 मिल गए। तो एती बर आके देखो, ऋण 5 के बाद ऋण 6, ऋण 7, सब चीज हवय, तो ऋण 6 भी शामिल हवय, तो हाँ, पालन करथे। काबर? दो पूर्णांक ला घटाएन तो हमन हा का मिल गया? हमन ला तीसरा संख्या भी पूर्णांक मिली, ठीक। अउ देखथन, अब करथन इकर गुणा, ठीक है। तो धन और ऋण के गुणा का होथे? हमेशा ऋण, और 4 दूनी कतका हो गए? 8, ठीक है। तो देखो, 0 से लेके ऋणात्मक संख्या अनंत तक है, तो एमा ऋण 8 भी शामिल है, तो हाँ, ये भी पालन करथे, ठीक है। अब देखथन कि एमा भाग दे के देखथन, ठीक है। तो भाग दे के देखथन, तो ए मेर जगह नहीं है, आप मन ला मैं दे मेर समझात हूँ, ठीक है। तो 2 मा 4 के भाग देना, ठीक है। तो का होही, शून्य बार पहली पढ़बो तो शून्य मिली, फिर 2 ला उतारबो, इधर दशमलव लगाबो, 0 बनही तो 4 पंचे हो गए 20, ठीक। अब एक कट गए, तो 0.5 हा हमर पूर्णांक में नहीं है, 5 हवय, इहू डहर 5 है, 0 तक है, लेकिन 0.5 नहीं है, तो ये हा पालन नहीं करय, ठीक है संगवारी हो। अब देखथन क्रम विनिमय नियम, ठीक है। तो क्रम विनिमय नियम का बोलथे कि एला अंग्रेजी में बोलथे कम्यूटेटिव प्रॉपर्टी, ठीक है। क्रम विनिमय मतलब ओकर क्रम ला यदि बदल के ओमन में कुछ भी करबे, ठीक है, त ओकर मान में परिवर्तन नहीं आवे, ठीक है, क्रम ला बदले से, ठीक है। तो आओ दिखात हूँ मैं आप मन ला, जैसे एमेर ऋण 2 है, ठीक है, अउ एमेर हमन ले हन 4 ला, ठीक है, धन 4 ला। अब ये दोनों ला जोड़बो, ठीक है, तो देखो का मिलही, 4 मा ऋण 2 जुड़ही तो हमन ला मिलही एती बर धन 2, काबर बड़े संख्या है धनात्मक मा, ठीक है, तो हमन ला मिल गए धन 2। अब 4 ला ए पार लिखथन, ठीक है, अउ एती बर का लिखबो, ऋण 2 ला, ठीक है। तभो ले हमन ला धन और ऋण हमेशा घटथे, लेकिन चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो 4 एमेर बड़े, तो इहू मेर का मिल जही हमन ला, धन 2, ठीक है। तो ये हा योग म पालन करथे, ठीक है। अब देखथन कि का ये घटाए म पालन करथे, तो घटाए म पालन करके देखथन, तो देखो ए मेर ऋण हो जी, ठीक है। तो जब यह ऋण होही त का होही, ऋण 2 और ऋण 4 बन गए है, ठीक है। तो ऋण और ऋण हमेशा जुड़थे, तो वह कतका हो गए, 6 हो गए, और चिन्ह हमेशा ऋण के, तो ऋण 6 मिलिस एमे, ठीक है। अब एती बर आके देखो, ठीक, ए मेर इसे घटाना चलत है, तो ए मेर रही ऋण, ठीक है। तो अब 4 मा, अब यह का होही, ऋण और ऋण के गुणा धन होथे, तो ये कतका लिखाही, 4 धन 2 बराबर कतका आगे, 6। तो एती बर मिल गए ऋण 6 और ओती बर मिल गए धन 6, ठीक है। तो तो यह पालन नइ करत हे अंतर म। ठीक है संगवारी हो, एला मैं मिटात हूँ, जगह के कमी पड़त हे। ठीक है, संख्या तो आप मन ला पता हे, है नहीं। अब करथन गुणा। ठीक है, तो देखो, मैं ह एती बर ऋण 2 म 4 के गुणा करहूँ तो मोला कतका मिलही? ऋण 8। ठीक है, अउ यदि हमन 4 ला ए पार लिख देबो, ऋण 2 ला ओ पार लिख देबो, तब हमन ला मिलही ऋण 8। ठीक है, काबर? धन अउ ऋण के गुणा हमेशा ऋण होथे, ऋण अउ धन के गुणा हमेशा ऋण होथे। एकर सेती दोनों डहर हमन ला मिल गे ऋण 8। एकर क्रम ला बदल के भी देख डरेन, तो ये ह पालन करत हे। ठीक है, अब देखथन कि भाग म का पालन करथे। जइसे एती बर ले लेथन हमन ह ऋण 2 भागित 4। ठीक है, एला हल करथन तो एला हल करके आप मन ला देखाए तो ऋण 0.5 आही। ठीक है, अउ यदि एला 4 भागित 2 करबो, इसे क्रम ला बदलबो तो 4 म 2 के भाग देबो तो हमन ला मिलही 2। ठीक है, तो देखो अलग अलग आगे, क्रम ला बदलेन त अलग अलग आगे। ठीक है, अलग अलग आगे त यह पालन नइ करत हे। ठीक है संगवारी हो, अब आथन साहचर्य नियम। साहचर्य नियम का होथे? एला अंग्रेजी में बोलथे एसोसिएटिव प्रॉपर्टी। मतलब यदि कोई भी तीन ठो संख्या ले लेथन, ठीक है, जैसे मेरा 1 ले लेव, धन 2 ले लेव, धन 3 ले लेव, ठीक है। अब ये दोनों ला यदि जोड़हा, ठीक है, पहली ये दोनों ला जोड़हा, ओकर बाद ओमा ओला जोड़हा, तो देखो 1 अउ 2 जुड़ी त कतका मिली? 3 मिली, ठीक है। अब का होइस, अब ए मेरा अउ 3 हवय, तो ये कतका हो गए? 6, ठीक है। अब का करबो, एकर क्रम ला बदलबो। क्रम ला बदलबो त का करबो, ए दरी 1 ला अलग लिखबो अउ 2 धन 3 ला पहली जोड़बो, ठीक है। तो कतका होही हा? 1 धन 5, ठीक है। तो 5 अउ 1, 6। तो दोनों कंडीशन में उत्तर हा एकर बराबर है। कोन मा? योग वाला मा, ठीक है, योग वाला मा यह बरोबर है, ठीक। तो योग वाला मा बरोबर है तो यह पालन करत है, ठीक है, योग मा। अब देखथन घटाए वाला मा, ठीक है। तो जैसे 1 ऋण 2 ऋण 3 है, ठीक है। तो पहली ये दोनों ला लेथन, ठीक है। तो 1 मा यदि ऋण 2 जाही तो हमन ला मिलही कतका? ऋण 1 मिलही, ठीक है। एती बर हवय ऋण 3, तो ऋण 1 अउ ऋण 3 जुड़ के का मिलही हमन ला? ऋण 4, ठीक है। अब देखव कि 1 है, ऋण 2 है, ठीक है। एला पहली, एला छोड़ देथन, ठीक है, अउ ए दरी एला पहली हल करबो, ठीक है। तो देखो, ए मेर हवय 1 अउ ए ऋण, ठीक है। अब का होही कि 3 म 2 घटही, ठीक है, तो 1 बचही, ठीक है। तो ये ऋण 1 बचही, ठीक है, ऋण 1 बचही, काबर ये बड़े संख्या है चिन्ह। अब देखो यह का हो गए, ऋण अउ ऋण के गुणा हो गए धन, ठीक है, 1 धन 1 लिखा गे। अब का होही, यह 1 अउ 1 2 हो गए, तो देखो दोनों कंडीशन में अलग आ गए, ठीक है। तो ये ह अंतर में पालन नहीं करे, ठीक है। अब देखथन गुणा करके, गुणा करके देखथन तो देखो 1 गुणा 2 गुणा 3, ठीक है। अब का करबो, ये दोनों ला पहली लेबो तो का होही, 2 गुणा 3, काबर 2 एकम 2, अब कतका आही? 6, ठीक है। अब 1 गुणा 2 गुणा 3, ए दरी का करना है, ये दोनों ला एक संग लेना है, ठीक है। तो कतका आही, 1 गुणा 2 तिया 6 अउ 6 गुणित 1 बराबर 6, मतलब दोनों कंडीशन में सही है, मतलब यह पालन करत है, ठीक है। अब आथन हमन भाग में, ठीक है। तो भाग में चल मान लेथन कि ये मेरा 10 लेहन, ये मेरा 15 लेहन, ठीक है, ये मेरा 10 लेहन, ये मेरा 5 लेहन, ठीक है। तो पहली का करबो हमन हा, पहली का करथन कि ये दोनों ला हल कर लेथन, ठीक है। तो देखो 10 में यदि 5 के भाग देहूँ तो मोला कतका मिलही मेरा? 2, ठीक है। अउ 15 में यदि 2 के भाग देहूँ तो मोला कतका मिलही? 7.5, ठीक है। हाँ, जगह नहीं है, नहीं तो करके भी दिखा दूँ, ठीक है। देख लो, ये मेरा 2 है, ये मेरा 15 है, ठीक है। अब 2 के पहाड़ा इसे पढ़ना है, 15 ले ज़्यादा मत होय, तो 2 सत्ते कतका आही? 14, ठीक है। अब ये घटही तो 1 बचही, अब लगही 1 हा छोटे हो गए ना 2 ले, 2 हा 1 ले बड़े है, 1 हा 2 ले छोटे है, मतलब भाग नहीं जावे, त त एला बड़े बनाए बर का करबो, एमेर दशमलव लगाबो, ओकर बाद एमेर जीरो, तो 2 पंचे कतका हो गे, 10, ठीक है। तो यह ऐसे हल होथे। तो 7 दशमलव हमन ला 5 मिलिस, ठीक है, 7.5 मिलिस एक कंडीशन में। अब देखथन कि पहली का करबो, 15 में हमन ला 10 के भाग देना है, ठीक है, ओकर बाद ओमे 5 के भाग देना है। तो 15 में यदि 10 के भाग दिए जाए तो कतका मिलही, चलो भागित करके देखथन, ठीक है। तो ए मेर देख लो, ठीक है, 15 में 10 के भाग, तो 10 एकम 10, ठीक है, कतका बच गे, 5, ठीक। अब 5 ह छोटे हो गे, एला बनाना है बड़े, तो एमे लगा दशमलव, ए मेर बन गे जीरो, तो 10 पंचे 50, ठीक है, तो कतका मिलिस, 1.5, ठीक है। अब 1.5 में काकर भाग देना है, 5 के, तो ओहा ओकर से भी, मतलब 1.5 ला भी पाँच भाग में डिवाइड करबो तो ओहा 7 ले तो बहुत छोटेच मिलही ना, तो ये हा भाग में भी पालन नहीं करे, ठीक है, भाग में कोई भी पालन नहीं करत हवय, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो ला बनाए के ये मतलब रहिस कि यदि आप मन मेर समय कम है तो ये अगर वीडियो ला आप मन देखू तो पूरा पाठ के सारांश जानकारी आप मन ला सब कुछ एके ठो वीडियो में हो जाही, ठीक है संगवारी हो। यदि आप मन ला मैं जो पढ़ाए हूँ समझ में आइस होही तो मोर वीडियो ला लाइक करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।